अउ बलरामपुर जिला के सामरी क्षेत्र म पानी के भारी किल्लत ले लोगन ल आए दिन परेशानी के सामना करे ल पड़त हे। गर्मी के मौसम हे अउ पानी बर त्राही त्राही मचे हे। गर्मी के शुरुआत म ही नदी नाला के सूखे के कारण ए साल पेयजल अउ निस्तारी के समस्या ले ग्रामीण जूझत हे। देखव रिपोर्ट। सामरी म पेयजल आपूर्ति ठप होए ले लोगन मन अब दुकान ले मिनरल वाटर खरीद के पिए बर मजबूर होवत हे। देखे म तो एखर कई कस्बा म पेयजल की उपलब्धता नइ होए के कारण अइसना नौबत आवत हे। कई बार लोगन मन मार्केट ले 20 रुपया के बोतल खरीद के पिए बर मजबूर होए ल पड़त हे। भारी गर्मी के चलते इहां के दर्जनों गांव म पेयजल बर हाहाकार मचे हुए हे। पानी के ए जबरदस्त किल्लत के कारण नियमित आपूर्ति न होए ले लोगन मन म काफी परेशानी हवय। अइसे म अचानक मिनरल वाटर के डिमांड क्षेत्र म बढ़ गए हे। आए हस तोय? मैं इही आए हूँ सामरी। ते पानी पिए आए त पैसा वैसा लान ह? नहीं लान हो पैसा सर। त बिना पैसा के तो नहीं मिले। नहीं मिले थे वो से त पियास ठन आलो त कोई दूसरे देलक त। अउ अलगे पानी पिए के व्यवस्था नहीं खे? व्यवस्था तो नहीं खे। कहूँ नहीं खे पिए ला व्यवस्था है सामरी में? हाँ, सामरी में है तब ते। यहाँ सब पैसा में पानी मिलेल? नहीं, कोई कोई में मिलेला और कोई कोई में नहीं मिलेल। तो तुहिन पानी में पैसा डाल के पानी निकाले जाना ला? नहीं जाने। कौन निकालेल पानी तो? वो दूसरे कोई निकालेल। तो दूसर कोई आवेल तो ओकर से चालू करवा के पानी निकालेला? हाँ तो। अगर तुहिन के ज्यादा प्यास लगेल तो का करेला? अरे दूरा दूरा मांगे जाए दूसर घर। तो मन मन देवल ना पानी? हाँ तो देवल ना। वाटर एटीएम तो लगा दिए गए हे, लेकिन आदमी मन ला ये पता नहीं हे कि पैसा डाले से पानी मिलथे। प्यास बुझाए बर दूसर के दरवाजा ताके बर मजबूर हे। दूर ले आए ग्रामीण जब पानी पिए ल पहुंचथे, त उमन वाटर एटीएम चलाए ल नइ आए, अउ उमन ला जानकार आदमी ढूंढे ल पड़थे, जेन ह चला के ओला पानी पिला सकय। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर विजय सिंह के रिपोर्ट।